एक ठो पद मैं यहाँ पढ़बो। सबसे पहले निर्गमन 12 अध्याय कर 40 पद में लिखल है, मिस्र में बसे हुए इजराइलियों को 400 वर्ष, 430 वर्ष बीत गए थे। हमरे मन देखिला, यहाँ निर्गमन कर किताब कर विषय में। सबसे पहले निर्गमन कर पुस्तक जे है के बाइबल कर दूसरा पुस्तक है के और ई पुस्तक जे है के मूसा द्वारा लिखल जाहे, है कि नहीं? और इके हमरे मन विगत दिन में सुनत रही, पांच ठो किताब है जेके चे पंच ग्रंथ भी कहल जाएला। सेकर भाग, दूसरा भाग से निर्गमन कर पुस्तक है के और ई निर्गमन कर पुस्तक जे है के उत्पत्ति कर संपूर्ण घटनाक्रम के निरंतरता देवे कला, आगे और बढ़ाए कला पुस्तक है के। जे घटना आधा रह जाए, ओके और निरंतरता देवे कला पुस्तक है के। जैसन कि हमरे मन कन बारंबार सुनत रहे, उत्पत्ति 15 अध्याय कर 13 पद में जैसन अब्राहम के परमेश्वर को कहलक कि तोर लोग मन कहबै, हाँ, पराए देश में चाहिँ बंधुआई होके रहबै कह के, 400 वर्ष तक लगभग तोर लोग मन बंधुआई रहबै कह के जगह में बताल जाए। तो ठीक इसी प्रकार से इस जगह में मैं आज एक ठो पद जो पढ़ ली, तो इस जगह में से इजरायली मन गुलाम में जाए रहे। तो ई पुस्तक कर नाम निर्गमन रखे कर उद्देश्य का है कि निर्गमन रखे के पड़ी काल से का है कि काल से निर्गमन कर अर्थ चाहिए होएला प्रस्थान करे अथवा चल जाए अथवा इकर और अर्थ हमें मन पावेला बाहरे निकले। गुलामी से या कोनो भी चीज से चाहिँ प्रस्थान करे कर मतलब एक जगह से दूसरा जगह जाए से के चाहिँ प्रस्थान कहल जाएला। और हिंदी में चाहिँ निर्गमन कहल जाए, नेपाली में प्रस्थान कहल जाए और इके हमरे मन देखो बोले ग्रीक भाषा में चाहिँ एक्सोडस कहल जाए और इंग्लिश में भी ग्रीक भाषा कर कारण से इंग्लिश में भी इकर टाइटल, इकर जो शीर्षक है के उठो चाहिँ एक्सोडस ही आ है। और एक्सोडस जे रहे, दुई ठो शब्द से मिलके बने। एक ठो है के एक्स, ई एक्स कह के और एक ठो है के होडस कह के। ई एक्स कर मतलब होला पूर्व, माने पहले और होडस कर अर्थ होला पथ या रास्ता या सड़क। इकर मतलब, इकर अर्थ होला बाहरे जाए कर रास्ता। और इके हिंदी में हमरे देखा पहले, इकर अर्थ होएला, निर्गमन कर अर्थ होएला, हाँ, बाहरे चल जाए, बाहरे निकल जाए, ऐसा नहीं के। तो इस प्रकार से इस पुस्तक कर शीर्षक के हमरे मन देखे के लिए पावेला। से लगिन से हियाँ से मिस्र देश से, हाँ, बाहरे निकल के कानान कर और जाए घटना के है, ई घटना के देखते हुए इस पुस्तक कर उद्देश्य, हाँ, इस पुस्तक कर शीर्षक चाहिँ निर्गमन अथवा प्रस्थान रखल गेलक। दूसरा दूसरा भाग से क्या है काल से ई पुस्तक के लिखे काल से हमरे मने खन बराबर हमरे देखत रही, इस पुस्तक के चाहिँ मूसा द्वारा लिखल जाए। मूसा द्वारा इस पुस्तक के लिखल जाए, जेकर हमरे मन दुई ठो ठोस प्रमाण हमरे मन देखे सकिला। काले कि मूसा लिखे हमरे सबके एक दूसरे कर बारे में हमरे कह सकिला और प्रायः यहाँ मूसा कर भूमिका बहुत ज़्यादा है, से लगिन भी हमरे कह सकिला। लेकिन ऐसन ऐसन शिक्षा है संसार में, जेगो कहे, नहीं, मूसा थोड़े, यहोशू लिखे। यहोशू भी तो मूसा संगे संगे रहे, तो तंबू में, तंबू से नहीं निकलत रहे। जे घड़ी मूसा तो निकल जात रहे, ओकर बाद यहोशू गए हुआ से परमेश्वर कर बात के लेके आवत रहे काल से। ऐसन ऐसन शिक्षा है। तो इकर प्रमाण से हमरे कहाँ से पाप काल से निर्गमन कर 34 अध्याय से 1 से लेकर 4 तक हमरे पढ़ा पले, उस जगह में चाहिँ परमेश्वर को मूसा के चाहिँ व्यवस्था लिखे कर दूसरा बार एक बार जे ओकर वो जे पट्टी है के उठो टूट जाए रहे, तो ओके परमेश्वर को लिखे कर लगिन आज्ञा करेला, तो आए के, हाँ, तैयार होबे कह के कहला और मूसा ही लिखेला कह के हमरे मन के ऐसन प्रमाण देखिल काल से 24 अध्याय कर के 4 पद के हमरे मन मोय पढ़ देबो इस जगह में ने। निर्गमन 24 अध्याय कर 4 पद में ऐसा लिखल है, तब मूसा ने यहोवा के सब वचन लिख दिए। हाँ, यहाँ हमरे का पवेला, मूसा गो छे परमेश्वर कर वचन के लिख देला कह के इस जगह में प्रमाणित होएला। तो इस विषय से हमरे के यहाँ तक कहे कि हमरे के एक ठो स्वाभाविक और तर्क सम्मत ई बात है कि हाँ, सचमुच में इस पुस्तक के से मूसा को लिखे कह के हमरे मन इके कहे सकेला दावे कर साथ। दूसरा ठोस प्रमाण से का है कि काल से उस समय में चाहिँ मूसा को एकदम व्यक्तिगत रीति से वो भी इस घटना में सहभागी रहे, हाँ, और इजरायली मन कर साथे साथे उठो। हिटत रहे, चलत रहे और फिरौन कर दरबार में भी इस बात के, परमेश्वर कर बात के पुगाए के लिए मूसा ही जाए रहे। और मूसा के हमरे मन देखेला, फिरौन कर घर में पला बड़ा होए कर कारण से वो पढ़ा लिखा भी व्यक्ति रहे। इस कारण से वो ठोचे का करलक, इस बात के लिखे के हमरे मन इस बात के हमरे देखे सकेला। अब तीसरा बात है कि कितना समय में लिखल गला कह के। जे भाग हमरे उत्पत्ति कर पुस्तक में देख रहे, जौन ईस्वी में लिखल जाए, से सेम ही हमरे मन उके देखे सकेला। 1446 से 1405 बीसी में चाहिँ, ई चाहिँ ईसा पूर्व में चाहिँ ई पुस्तक लिखल जाए कह के ज़्यादा भाग ई जे चाहिँ मानल जाएला। काहे कि से समय में इजरायली मन अपन अनाज्ञाकारिता कर कारण से जंगल में 40 वर्ष तक मन चाहिँ का होल काल से भटकोत रहे। से समय में चाहिँ हाँ, ये पुस्तक लिखल गेला कह के हमरे मन पावेला। और चौथा बात से इकर ऐतिहासिक पृष्ठभूमि से 12 अध्याय कर 40 अध्याय कर 12 पद जो मैं पढ़ रहो यहाँ निर्गमन में, ये 12 अध्याय कर 40 पद पढ़ रहो, तो उकर में हमरे मन देखेला कि कैसन उमन 430 साल तक गुलामी में रहाए। और ई बात से कहाँ से अलग काल से उत्पत्ति कर पुस्तक 15 अध्याय कर 13 पद से। और जेके छे हमरे मन देखे चाहे देखे सकेला, ऐतिहासिक पृष्ठभूमि में चाहिँ उमन चाहिँ लगभग 1875 बीसी में चाहिँ उमन मिस्र पहुँच रहे। और मिस्र से जे घरे उमन कानान कर और जे घरे उमन यात्रा करना, से घरे से 1446 इसने इससे पूर्व रहे। से कारण से हमरे मन उस समय कर मिस्र कर इतिहास के देखो पहले। मिस्र कर इतिहास के बड़े बड़े वैज्ञानिक मन चाहिँ दुई भाग में बैठा है। एक ठो चाहिँ प्रस्थान करे से पहले कर इतिहास, यानी कि मिस्र देश से निकले से पहले कर जे इतिहास एक मिस्र कर, उ से कैसन रहे काल से नील नदी कर भी जिक्र करल है कि यहाँ नील नदी से पहले जे जलप्रपात निकल रहे, उठो लगभग 8 किलो 800 या हाँ, 880 किलोमीटर तक उठो उत्तर कर और भूमध्य सागर तक उठो का रहे, फैलल रहे। और उकर नाम है के उस जलप्रपात कर नाम से अस्वान शायद रहे। और उस अस्वान जलप्रपात कर उत्तर दक्षिण साइड में चाहिँ कुश भूमि रहे कह के हमरे मन उस जगह में देखेला। इसन प्रकार से पुराना मिस्र से इसन प्रकार से रहे। और इस पुराना मिस्र के तीन युग में उस समय कर विद्वान मन से भागा कर रहे हैं। पहला युग के छे राजवंशीय पूर्व युग कह के कहल जाए, जैसे 3500 से 3100 बीसी है। और दूसरा युग जे रहे, उठ छे उसने राजवंशीय युग कह के देवाल है, जैसे 3100 से 1526 है। और तीसरा युग कर नाम मुके एग्जैक्टली याद नहीं आवते खान, उठ छे 1500 से 1526 से 332 बीसी रहे ईसा पूर्व। इसन प्रकार से छे उमन बैठ रहे। और दूसरा इतिहास जे रहे, प्रेजेंट में जे घरी उमन से प्रस्थान करत रहे, से घरी कर इतिहास में छे एक ठो दुई तीन ठो यहाँ फिर राजा मन कर नाम देवल जाए रहे, जेकर पहला नाम, पहला कर छे मोके याद है, ओहोपोनेत कह के ऐसन टाइप से नाम है। थोड़े असुविधा होते कहे के लिए नाम से। उकर समय में चाहिँ मूसा कर जन्म हुई रहे कह के मिस्र इतिहास को ऐसन बताइला। यहाँ चाहिँ हामी फिरोन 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 हामीले पढ़ेला। फिरोन चाहिँ खास में मोके जहाँ तक लगल, फिरोन चाहिँ नाम ना लगे आदमी कर। फिरोन चाहिँ एक ठो माने उ पद कर माने एक ठो टाइटल, जैसन कि हमरे प्रधानमंत्री कहल नहीं एखन के समय। प्रधानमंत्री खास में चाहिँ नाम ना लगे, लेकिन वो एक ठो पद कर नाम है के। और नया नियम में भी हमरे देखेला, कैसर, कैसर हमरे कहेला। कैसर भी खास में आदमी कर नाम ना लगे। कैसर चाहिँ एक ठो पद कर, हाँ, एक ठो उपाधि कर, हाँ, और एक ठो दर्जा कर उठो चाहिँ नाम है के। से बात के हमरे देखेला। तो ऐतिहासिक पृष्ठभूमि इस प्रकार से है। और चौथा भाग, पांचवा भाग में चाहिँ मुख्य विषय हमरे का बविल काल से इकर मुख्य विषय चाहिँ छुटकारा है के। मुख्य विषय छुटकारा है के। यहाँ से हमरे छुटकारा कर विषय में हमरे देखेला, कैसन प्रकार से परमेश्वर को अपन लोग मन के छुटकारा हाँ, करे कर लगे व्यवस्था करे, से बात के हमरे इस जगह में क्या विषय चाहिँ छुटकारा है के। परमेश्वर को इस जगह में हमरे परमेश्वर कर अनुग्रह के देखेला, कैसन प्रकार से। इजरायली अपन प्रजा मन के छे उठो अद्भुत प्रकार से छुटकारा दिलक। से विभिन्न पद में है, 3 अध्याय कर 8 पद में है, 2 अध्याय कर 17-19 पद में है, 12 अध्याय कर 17 पद में है, ओकर बाद 13 अध्याय कर 13 पद में हमरे पाविला, 19 अध्याय में हमरे पाविला। तखने भी भाई मन देखत रहे तो यहाँ से ढेर बगरा आज परमेश्वर को अपन लोग मन के छुटकारा करे कर दायित्व ले रहे और मिस्र से परमेश्वर को अपन लोग मन के छुड़ालक। से प्रमुख घटना हमरे मन इस जगह में, इस पुस्तक में हमरे देखिला। प्रमुख विषय काल से हमरे मन छुटकारा के पावेला। एक ठो मुख्य विषय के रूप में हमरे छुटकारा के हमरे मन देख सकेला। अब एकर उद्देश्य छे, हमरे एकर सुनोतरी कितना सुंदर ढंग से, एकर उद्देश्य छे का रहे काल से एक दुई ठो उद्देश्य मैं बुझ से अनुसार छे। परमेश्वर कर मुख्य उद्देश्य से का रहे काल से, हाँ, इजरायली मन जे मन से गुलाम में है, वो मन के छुटकारा देवे कर लगिन। हाँ, इजरायली मन के कैसन करके परमेश्वर को छुटकारा देलक, से बात के आज कर जनरेशन के, आज कर मनुष्य के, आज कर भविष्य में आवे कला पीढ़ी मन, जे मन के मोय आज वादा करो पर में अब्राहम से कि मोय तोर पीढ़ी के चे का करबो, फलवंत करबो और उमन बढ़ते जावे, बढ़ते जावे, बढ़ते जावे। तो उ जनरेशन के आज मोय तोर लोग मन के बीते हुआ काल में छे कैसन करके मोय छुटकारा दे रहो, से बात के बताई कर लगिन, से बात के प्रकट करे कर लगिन से परमेश्वर को इस जगह में ई उद्देश्य से ई बात के लिखे कर लगिन, प्रेरणा दिलक ऐसन मुके लगेला। दूसरा बात है, परमेश्वर से परमेश्वर कर विश्वास योग्यता, परमेश्वर कर सर्वशक्तिमान ता और परमेश्वर कर उद्धारक और परमेश्वर कर पवित्रता के, हाँ, उस संपूर्ण गुण के भी ई जगह में निर्गमन कर पुस्तक से व्यक्त करेला, माने दर्शाएला, प्रस्तुत करेला परमेश्वर कर गुण के। ई किताब अगर यदि नहीं लिखल जाता खोले धेरै परमेश्वर कर हमरे मन परमेश्वर कर गुण के हमरे मन बुझे नहीं सकती। परमेश्वर ऐसन परमेश्वर के जे को एक बार कही देला खोले वो अपन योजना के बदली नहीं करेला। से बात के प्रकट करे कर लगे नी किताब लिखल जाए। काले कि शुरू से देखा, आदम और हवा के सबसे पहले परमेश्वर एगो शब्द कह रहे, एगो बात कह रहे, से कोनो भी नहीं कह रहे परमेश्वर उमन के, लेकिन सबसे पहले एगो बात कह रहे, फूलो फलो। ओकर बाद में आदम को फेल होला खोले नू कर समय में नू के परमेश्वर को कहलक, जब उमन जल प्रलय से छुटकारा होला उमन कर से घरे उमन का जीवन बच गेलक से घरे छे। हाँ, नू को जे करे रहे करला, ओकर परमेश्वर कर जे बचा रहे, परमेश्वर कर जे कहना रहे, से चे का रहे नू कर लगिन, फूलो फलो। उस समय नू कर समय कर लोग मन भी, हाँ, नष्ट हो गया है। लास्ट में जब अब्राहम अलग, अब्राहम कर समय परमेश्वर को अब्राहम के फूलो फलो नहीं कहलक। 17 अध्याय में तोरे मन 3 अध्याय 3 पद बटे पढ़े सकबा। उस जगह में अब्राहम के डायरेक्ट परमेश्वर को कहलक, मैं तुम्हें फलवंत करूंगा कह के। दायित्व खुद परमेश्वर लेलक। कहले कि जब जब मनुष्य के कहलक फूलो फलो, मनुष्य को विफल हो गेलक। से लगिन परमेश्वर को अपने खुद दायित्व लेलक, इके फलवंत से मोय करबो कह के। से लगिन, हाँ, एखन अरुण भाई को बताते रहे कितना सुंदर ढंग से लगिन से फलवंत हुए शुरू करलक इजरायली और एक अध्याय में ई बात के दे के फिरौन को षड्यंत्र करे के लगला कि इजरायली के कैसन करके गुलाम में रखे के लगी। से ले परमेश्वर को पहले ही प्रतिज्ञा कर चुक रहलक अब्राहम से, मैं तो के फलवंत करबू कह के। पहले ही परमेश्वर उके कह रहा कि इतना साल उमन बंधुआई में जब ओकर मैं छुटकारा देबू कह के। इस कारण से परमेश्वर को अपन योजना की जगह में बदली नहीं करलक, जबकि इजरायली मन 430 वर्ष गुलाम रहला, यानी कि 430 वर्ष तक परमेश्वर कर उस आज्ञा के उमन उल्लंघन करना। 430 वर्ष तक कोई व्यक्ति को सह सकी कि ओकर आज्ञा के घरी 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 जब व्यक्ति तोड़ते, लेकिन परमेश्वर कर सहनशीलता के इस किताब को प्रकट करे के चाहते कि परमेश्वर कैसन परमेश्वर के। से लगे ई किताब के लिखल जाए। ई छे परमेश्वर इस पुस्तक के लिखे कर उद्देश्य, ऐसा नहीं के मैं बुझे सकलो। लास्ट है के छे रूपरेखा। इकर रूपरेखा ढेर बकरा यहाँ बाइबल में लिखल है, लेकिन इके और छोटका तरीका से बुझे के लगिन से इके दुई भाग में भी हमरे मन बांटे सकेला। पहला 1 से 18 अध्याय तक इजरायली मन कर छुटकारा कर विषय में हमरे मन बुझे सकेला और दूसरा छे 19 अध्याय से 40 अध्याय तक जो है, वो छे कि इजरायली मन के ईश्वरीय प्रकाश देवे कर बात इस जगह में बताल जाए। तो परमेश्वर हमरे की बात के बुझे के लिए।